के जंगल झाड़ी म आप मन का जिद बर लेके आथा? पार्टी करथन, दारू पीथन, खाथन, लेकिन ये जंगल एरिया म अइसे तुंहर का निगरानी हे, जेकर लिए इहाँ रोज आथन? यही तो बात हे समझदारी के शर्मा जी। मैं रोज यहाँ आता हूँ, इतना बेवकूफ नहीं हूँ। जो ये जो जंगल देखत हा ना, एमा अथाह पूंजी नजर आथे मोला, अथाह कोयला पड़े हे। मोर नजर सिर्फ कोयला म हे। बात ला समझे शर्मा जी, ये जंगल ला मैं कटवा के एमा के असंख्य जो कोयला हे, कोयला का हड़प करना चाहत हूँ। चाय वाय लाओं का जी? अरे नहीं पगली, चाय वाय अभी नहीं चाहिए मोला, चाय मैं बाद में पियत रहूं। एक कन मैं हा जंगल डहर ले थोड़ा घूम के आत हों, जब तक ते खाना वाना बना के घर वार के बूता काम हे ना, ले तेला ते कर डर। अरे तो का जिद बर जाथस जंगल? अरे वही तो मैं कहत हंव, तोला का राज एकदम खोदिया खोदिया पूछत हे। अरे तो चाय ला तो पी ले, बना डरे हों। अरे ले ना, मैं आत हों ना, एक कन जंगल डहर ले घूम के आत हों, तो चाय पी लूं। अउ ते जब तक के घरो बूता कर डर, है ना, मैं आत हों, थोड़ा जल्दी से आत हों ना मैं। ले ठीक हे, जल्दी आबे ना, हाँ। खाना बना के रखत हों। हाँ। ठीक बात हे अडानी जी, लेकिन ये मंत्री अउ गांव के आदिवासी मन के का होही? बात ला समझे शर्मा जी, ये जंगल ला मैं कटवा के एमा के असंख्य जो कोयला हे। अच्छा, सब समझ में आ गे। ये हसदेव जंगल ला काटे बर ये मन का का प्लान लगात हे। अच्छा, जंगल ला काटे बर ये मन प्लान बनात हे ना, अब तो तुंहर खैर नहीं हे। मैं गांव में जात हों, सब पूरा गांव में जाके ढिंढोरा पीट देत हों, फिर देखना तुंहर मन के का हाल होही बाबू। चल तो मोला घर डहन जान तो दे, चल तो। शर्मा जी, सब नेता मन ला तो खरीद ला, फुल पैसा फेंका उनकर मुंह। अउ रहिच आदिवासी कीड़ा मकोड़ा मन के, ये पैसा फेंकब तो ये सब काम मंत्री मन के, समझे हा ना? ठीक ठीक भैया, आज समझ पाए हों तुम्हर बुद्धि ला, अतका दिन ले नहीं समझ पाए रहे हों। यही बात तो समझ में आए सब। चलिए। सरपंच जी, जय राम, जय राम। जय राम ढोलढोल, सुनाव। अउ का सुनाव जी, ते हा घर में कापी पुस्तक पुराण ला लेके बइठे हस, गांव के अउ अहरी बहरी गांव में का होथे, का नहीं होथे, तेकर देख रेख ला कहीं जानथस जी? नहीं जानत हंव। नहीं जानत हस? हाँ। हाँ, तो एकरे बर सरपंच बनेस रे भाई। अरे ददा, कहीं बाहर के आदमी दू चार झन आए हे, एकदम सूट बूट में हे, त मैं जंगल गे रहे हंव, त वो मन ह ना जंगल ला पूरा काटे के पूरा प्लान बनात हे। अरे ददा, वो मन जंगल ला काट डरही, त हमर आदिवासी मन के हमन कहाँ रहिबो? हमर मन के गुजर बसर कहाँ चलही, कहाँ नहीं चलही? ले आप ही मन बताओ, पूरा एकदम प्लान बनात हे भाई, एकदम मोटा तगड़ा हे। कहाँ के आदमी? अब कोन जानी कहाँ के, तेला महूं नहीं पहचाने हों, लेकिन मैं हा गोठियात बतात ओमन ला सुने हों। कै झन हे? अरे दू तीन झन हे ओमन हा। जंगल के काटे के प्लान बना? जंगल ला काटे के प्लान बनात हे, अब कइसे करबो भाई, तेला आप मन बताओ भाई। अरे बाप रे, तो बहुत गड़बड़ हो जाएगा। तो कइसे करबो सरपंच जी, यही जानकारी दे बर मैं आप मन करा आए हों। पक्का कहत हस? हाँ, पक्का कहत हों भाई। पूरा देखे हस मतलब? अरे पांच बर्गर देखे हों जी, अपन कान से सुने हों, आँखी से देखे हों भाई। अरे बाप रे। चलो तो, चलो तो, दू चार झन। तो एमा ना, हाँ। एमा रोक लगवाहूं मैं, त चिंता मत कर। अइसे ना? लेकिन हाँ। तोर अकेला से कुछ नहीं हे, गांव भर के सहमत से होही। सुनता सलाह से? हाँ, भले सरपंच हों। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। लेकिन गांव के सहमत सहयोग से, सुनता सलाह से होही। ले, चलो, चलो। तो गांव में खबर दे, अब ये का रोक लगवाओ। हाँ, हाँ, चलो, ठीक हे? चलो, चलो, हाँ, चलो, चल, चल, चल। चल, चल। अरे मन सुनो, सुनो, सरपंच के घर 12 बजे मीटिंग हे। गांव वाले छोटे बड़े किसान मन हा जल्दी से जल्दी सकला जाहू हो। गांव वाले सुनो, सुनो, आज 11 बजे सरपंच के घर आके हा कपारा से कोटवार हे गा। जतना भी बसे ते मन हा उकर घर सकला जाहू हो। ये का के हांका परत हे? ये कोटवार हा सरपंच घर जाए ला कहत हे भाई। का के हांका परत हे भाई कोटवार हा? लगत हे सरपंच घर जाएच ला परही। ले तैं खाना वाना बना, मैं सरपंच घर ले आवत हंव, का बात हे सुन के। काबर बलाए हस बेटा सरपंच? बा, एकर सेती बलवाए हंव दाई। हाँ। के ढोलढोल मोला बताइस हे कि बाहर ले आत हे साहब मन, बाहर ले तीन चार झी। अउ जंगल कति जात हे, पियत हे, खात हे, अउ जंगल ला देखत हे। हाँ। अउ जंगल ला कटवाए के बारे में उनकर बात चलत हे। चलत हे। तो गइस हे जंगल कति बिहनहा ना, मुखारी करत करत, तब देखिस हे। हाँ। तो लुकाइस हे उनकर बात सुने बर। तो देखा, गांव भर के तुमन मोला सरपंच बनाए हे। हाँ। ठीक है। ठीक है। अब मोला वो कहत रहिस हे, घर में आइस हे, बताए, ठीक है, बढ़िया बात है। बढ़िया बात है, हाँ। मोला कहत रहिस हे, काय कागज, कॉपी, पेन का धर के बैठे। हाँ। तो जो आवास आए हे सरकार कति, हाँ। पहले जो मुख्यमंत्री वाला रहिस हे, कैंसिल हो गई। हाँ। अभी प्रधानमंत्री वाला जो आए हे, वही मैं ह ब्यौरा देखत रहेंव, काकर काकर नाम से आए, काकर काकर नाम से बनवाना है। लेकिन वो बताइस हे, बहुत बढ़िया बात बताइस हे कि हमर जो है जंगल, ओका साहब मन बाहर से आके काटना चाहत हे। हाँ। और मैं कहेंव, ठीक है, गांव के मैं मुखिया हूँ, सरपंच। हाँ। अउ मोला मुखिया कोन बनाए हे? पूरा गांव भर के तुमन। गांव भर के। तो मैं सोचेंव कि बैठक बनवाए जाए और तुम्हारा राय सलाह ले जाए और ओला रोक लगाए जाए। अरे, त उमन हमर जंगल ला काबर काटही? तैं ह समझत नहीं है, तैं ह नवा नवा बहू आए हच ना। अरे, तैं बता, हमर जंगल ला काट दिही त हमन कति बर रहिबो, तेला बता तो। कति बर रहिबो, कति बर रहिबो, ये चीज ला उमन नहीं देखत, तुमन अपन फायदा ला देखत हे। अब तैं कहे हस ना, उमन का चीज बर कटवाना चाहत हे? तो जंगल मा बहुत पैसा है, हसदेव जंगल मा लकड़ी है, कोयला है, कोयला के साथ फैक्ट्री लगही, ओमा है, मतलब दोनों हाथ मा लड्डू है। अरे, त जंगल है तभे तो हमन, भैया, तहीं ह बता ना। तोर कहना ह ठीक है, मैं समझत हूँ, ओकरे सेती मैं बैठक बुलाए हूँ। अउ गांव भर के सबके राय सलाह चाही मोला, अउ राय सलाह के साथ साथ के संग चाही, ओमा रोक लगाना है, अउ नहीं काटे देना है हसदेव जंगल का, कोई भी हालत में, कोई भी शर्त में नहीं काटे देना है। हव। हमन तोर साथ हवन भैया, तैं जेन कहिबे तेन हमन करबो, लेकिन हम अपन जंगल ला बचा के रहिबो, काहे कि हमर जंगल हे तभे हमर जीवन हवय। हाँ काका, तोर का राय है, तेला तैं बता। जंगल ला कोई भी प्रकार के कटना नहीं है, हमन बस सरपंच ला जो बतात हन हमन। हाँ, हाँ। है, तुमन रोक लगावा, हम तुम्हारे साथ हैं। हाँ। हमार जंगल ही हमार जीवन है, है ना? हाँ। बहुत बढ़िया। हाँ भैया, तैं बता गा। जंगल से ही हमर गुजर बसर, जीवन यापन होना है, हमन ला एकर लिए कुछ करना पड़ जाए, हाँ। हमन जंगल ला नहीं काटे देन, एकर लिए चाहे मार काट कुछ भी हो जाए। खैर, मार काट नहीं करी हमन, शांति सुलह से काम करबो और एकर व्यवस्था बनाबो और ये हसदेव जंगल जो है, एला कटे से रोकबो। रोकबो, हाँ। ठीक है भैया? हाँ, ठीक है। और तुम्हारा सलाह जो है और संग जो है, बहुत बढ़िया लगिस मोला। आपन बता, तैं बता भैया, तोर का विचार है? मोरो वही विचार है। हाँ। अब एकरे से तो हमर जीवन चलत है। हाँ, हाँ। हाँ, अब एला बचाए ला पड़ही हमन ला। तो ये हसदेव जंगल का जो बचाना है, तो सबके सब मतलब घर में चर्चा कर ले और सबके सब जैसे भी मैं तुमन ला खबर भेजवाहूँ, ओकर हिसाब से आहा और खड़ा होहा और एमा रोक लगाबो, ऑब्जेक्शन करबो, कोई भी हालत में एला कटे नहीं दी, कटे से रोकबो। जय राम सरपंच जी। जय राम ढोलढोल, जय राम। हाँ, तो भाई आप मन है ये गांव वाले मन ला, छोटे बड़े किसान मन ला सब बुलाय ल कहे रहे, ए मन आ गए हे। हाँ, हाँ। त इकर मन के का राय होत हे जंगल ला काटे के बारे में? सब जी के राय ये है हाँ, हाँ, हाँ। कि कोई भी हालत में, कोई भी शर्त में जंगल का नहीं काटे देना है। हसदेव जंगल जो है, हाँ। हमार ये है जीवन। सही बात बोले सरपंच जी। अब काकर हिम्मत है साले लो, वो जंगल ला काटे के साले, यही साले वाला लाश। हाँ, हाँ, बने कहा तो चल, बने कहा। सही कहा तो नहीं? हाँ, हाँ। हैं? वही बात है, कोई भी शर्त में हसदेव जंगल नहीं काटे देना, मतलब नहीं काटे देना है, गांव भर के पूरा सहमत है। हाँ। ठीक है? हाँ। जतका भी स्त्री पुरुष है, लइका है और जो नौजवान है, बुजुर्ग है, सबके सलाह है कि सरपंच साहब आप मन के साथ हम खड़े हैं, एमा रोक लगावा, कोई भी हालत में हसदेव जंगल का कटे नहीं देना है। अरे मैं जाकर फिर देखत हूँ, वो मील भर तो जाए वो आ रही थे मन है। ऐसे साले बोंगी बोंगी करके बिछा दूँ, लेकिन जंगल ला नहीं काटन देना है, मतलब नहीं काटन देना है। बिल्कुल सही बात है। ठीक है? हाँ, बिल्कुल, और सर, बहुत बढ़िया खबर बताए सर। हाँ, हाँ, हाँ। एक नंबर खबर बताए। तो मैं जात हूँ, मैं जात हूँ, जंगल जात हूँ। नहीं करना है, और हमला हसदेव ला बचा के रहना है। रहना है। बिल्कुल, बिल्कुल। चाहे जो कुछ भी हो जाए। चाहे जो कुछ भी हो जाए, बिल्कुल सही बात है। तो मैं जात हूँ, मैं देखत हूँ, अउ मिल भर जाए, मैं खतम ही कर दूँ। तैं जा, मोर परमिशन है। हाँ। लेकिन अकेला मत भिड़बे। हाँ, हाँ, हाँ। तैं दौड़त आबे, गाँव वाला मन सब बताबे, फिर सबके सब झी जाओ। ऐसे का? हाँ। मैं जात हूँ, फिर देखत हूँ। हाँ, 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 हाँ। अडानी जी। हाँ, बोला शर्मा जी। यहाँ तो पंच सरपंच कोई नहीं खंदात हे गांव ला देहे बर, जंगल ला देहे बर। पूरा परेशान हो गए हैं ना हमन। शर्मा जी, तुमन का खाक के मंत्री बने हा का? एक ठी गांव के कीड़ा मकोड़ा मन ला नहीं हटा सकत हा, यही चलते मैं तुमन ला चंदा दिया का? इतना इतना पैसा के दू कौड़ी के आदमी गांव वाला भगा नहीं सकत हा, साले सब। कुछ भी हो जाए शर्मा जी, ये जंगल और गांव मोला खाली चाहिए, नहीं तो मैं कुछ भी कर दूं। कोशिश करत हंव, पैसा दिए के और ज्यादा से ज्यादा पैसा देहे के कोशिश करत हंव। पानी की तरह बहावा, पानी की तरह पैसा। अब ए लंग खड़े खड़े मोर चेहरा मत देखा, दोनों दोनों जावा, पैसा पानी की तरह बहावा, जावा। अरे। ए लंगड़, एती आ। का चीज जी? आय, मैं हा जंगल जात रहेंव भैया। आप मन कोन हो जी? कैसे ढंग के आना होइस आप मन के? नवा नवा आदमी दिखथो आप मन ह। हमर वही साहब आन। आय? वही जमीन वाला। वो जमीन वाले? हाँ। अच्छा, तो का करना धरना है, कहीं कुछ बताहू जी? कुछ पैसा ले ले। हाँ। अउ जमीन ला देवा दे, तोर जंगल ला। अउ एमा गांव वाला ला जाके मनाव। ऐसे का? सरपंच ला मनाव। अच्छा। हाँ, जितना भी पैसा लगही, हाँ, हाँ। हम देहे ल तैयार हन। अब वो तो मोर बस के बात नो हे भैया। अब गांव में जाके सरपंच कर मैं थोड़ा खबर करहूँ, अतः सरपंच ह गांव वाले मन ला सब जुरिया के उहू अपन राय ला बतलाही भाई, हाँ। तब होही। हाँ। त कदे कर मिलना है, आप मन बताओ ना, मैं सरपंच ले खबर बता देथों, तहन सब झन ह आ जाही, कदे कर मिलना जुलना है, तेला बता दे रहो। हाँ, ठीक है, हाँ। हाँ। यही करा मिलना है, यही करा। हाँ। त मना ले। हाँ। जब तहीं ले ले पैसा ला। नहीं, पैसा मैं नहीं लेऊँ भैया, मैं कैसे ढंग के पैसा ले लूँ? मना सकत हो, ठोल। सर, मैं कोशिश करत हूँ भाई, मोर तरफ से। हाँ। अब पैसा बिल्कुल मिलही ना, फुल पैसा मिलही। फुल पैसा मिलही। त इही कर आप मन इंतजार करत रहा, हाँ। मैं जानकारी दे के सरपंच ला आ जात हूँ भाई। ठीक है, ढोल, ढोल। हाँ, जा, हाँ। जा। हाँ, हाँ। सरपंच जी। हाँ, ढोल। बहुत मुसीबत वाली बात आ गई है। कैसे का? का है, अभी मैं जंगल जात रहेंव ना, हाँ। तो साहब अधिकारी मन आ गए हैं। अच्छा। और का कहत रहिसे, ये जंगल ला खरीदबो के कहत हे, और जितना पैसा लो, कितना पैसा लो, अब बिन मुंह मांगे दाम देबो के कहत हे। अब का करना है, का नहीं करना है, आप मन बताओ भाई। वो चाहे करोड़ों रुपया दे, ये जंगल ला नहीं बेचना है। नहीं बेचना है, मतलब नहीं बेचना है। हाँ, ये सोन से भी बढ़ के हसदेव जंगल ला ना भैया, हाँ, हाँ। किसी भी शर्त में हाँ, हाँ। हमन उमन ला काटे नहीं दे। ठीक है? ठीक है। पूरा गांव के सुनता सलाह हो गए। हाँ। बैठक हो गए, सबके राय सलाह हो गए। तब मैं पूछे हूँ, कदे कर मिलना है करके, हाँ। तब वही जगह बताए है। ऐसे का? हाँ, वो इंतजार करत हावे। तो चलो सब जी चली उनकर बूता ला बनावा। चलो। चलो, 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 चलो। चलो, आ जाओ, आ जाओ। चलो, चलो। चलो, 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 चलो। रुक, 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 रुक। काला काटना है, जंगल ला खरीदहू ना तुमन, हाँ? हाँ। जंगल ला खरीदे बर हव, हाँ? हाँ, ये मन हरे ना? यही मन हे साहब अधिकारी। जंगल ला काटे बर आए हे। हमर हसदेव जंगल ला? हाँ। हाँ? कोन भेजे तुमन ला? कोन भेजे? कैसे तुमका? बेटा, कैसे? आज के बाद कोई आए ना, आज के बाद आहा तो फिर सोच ले रहिहा। अरे, काट दे जा। मारो, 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 मारो। पकड़ो साले ला, पकड़ो, पकड़ो। कोयला के बदला मैं कोयला नहीं छोड़हूँ या कोयला के लालच तैं छोड़ दे। मैं जब बरसाहूँ कहर तब का होही तो।